राकेश ओझा भैया हम सबके बीच में बड़े हमने के शाहपुर के माननीय विधायक रुआ के हमार प्रणाम बाटे। आप पूरी दुनिया में बरौरे बोला वाला हो आवे के बा भैया बुलेट भैया त जिया जिया हो बिहार के लाला हो जिया हो बिहार के लाला हो जिया जिया हो बिहार के लाला हो जीत लेनी हर जंग जीत लेनी हर जंग पूरी दुनिया में बरौरे बोला बाला जिया जिया हो बक्सर के लाला जिया जिया हो शाहपुर के लाला जिया जिया हो शाहपुर के लाला जिया जिया हो शाहपुर के लाला और भैया खाती का कह के चलत रहे के बाबे चाचा शेर के कलेजा लेके आइल जहान में कलेजा लेके आइल जहान में रहिले अपने याद बान शान में रहिले अपने याद बान शान में अरे शेर के कलेजा लेके आइल जहान में हो आइल जहान में रहिले अपने याद बान शान में रहिले अपने याद बान शान में थोड़ा सा इधर आ जाइए बुलेट भैया कि जब भरले हुकार कि जब मारले दहाड़ कि जब भरले हुकार आई जब मारले दहाड़ तसेरो भी पीछे हट जाला हो तो जिया जिया हो बिहार के लाला हो जिया जिया हो बिहार के लाला जिया जिया हो बिहार के लाला जिया जिया हो बिहार के लाला हो जिया जिया हो बिहार के लाला जिया जिया हो बिहार के लाला हो जिया जिया हो बिहार के जिया जिया हो बिहार के लाला जिया जिया हो बिहार के लाला हो अरे जिया जिया हो बिहार के लाला हो। और आर्यन जी ये जो सभी लोग इतने दिन पे दिन तरक्की कर रहे हैं इसका पता है कारण क्या है कि मिट्टी से ये इतने जुड़े हैं और हमारी मिट्टी की चीजों में और क्या रहा है भैया कि इंटरनेशनल लिट्टी चोखा आज खैलस ना पैलस धोखा कि यूपी और बिहार में कि गाड़ी के झंडा आई गइल हो जहाँ गइल संसार। तो सभी लोग दोनों हाथों को उठाइए बिल्कुल सीधे सीधे लंबे लंबे और सभी लोग जितने स्टेज पे हमारे गणमान्य लोग उपस्थित है सभी के लिए जोरदार तालियां बजानी है और कहना है क्या कि इंटरनेशनल लिट्टी चोखा जे खैलस ना पैलस धोखा इंटरनेशनल लिट्टी चोखा जे खैलस ना पैलस धोखा यूपी और बिहार में गाड़ी के झंडा आई गई हो जहाँ गई संसार में गाड़ी के झंडा आई गई हो जहाँ गई संसार। अरे इंटरनेशनल लिट्टी चोखा इंटरनेशनल लिट्टी चोखा हम बीच में रोकना चाहेंगे एक सेकंड। हाँ बिल्कुल बिल्कुल हम रोकना चाहेंगे राकेश भैया हम सबके बीच में हमनी के तगावते रह लेकिन रहुआ आई बारी पर दू शब्द कुछ बोलिए। बिल्कुल बिल्कुल सबसे पहले
बक्सर के इस सम्मानित जनता के गोड़ लागताने आशीर्वाद बानो, दोनों हाथ उठा के बोली सबे आशीर्वाद बानो। आज से 1 महीना पहले लगभग हम आई रही, माननीय अमित शाह जी के कार्यक्रम ये बक्सर में रहे, वो घड़ी आशीर्वाद मांग के गई रही। 20 में हमनी के एनडीए 2 सीट पर सिमट गई रहे। अब की बारी आशीर्वाद मिले कि पूरा शाहाबाद में भगवाला आ रहा है और रउआ सबके आशीर्वाद मिलल तो पुनः रउआ सबके गोड़ लागे आइल बानी और आशीर्वाद मांगे आइल बानी। अब की बारी बस अतने कह के जाई जौन प्यार आशीर्वाद रउआ सब एनडीए के भर भर के देले बानी ओकरा के कर्ज समेत सेवा करके रउआ सबके चुकाई जा। और जहिया से घर घर तक शिक्षा एजुकेशन सुरक्षा पहुंचे लगी शाहाबाद के कोना कोना में, वो दिन लागी कि एनडीए के संकल्प जो हम निकल ले रही जा उस सही महीना में प्रफुल्लित भइल बा। आज चूंकि इलेक्शन के रिजल्ट के बाद पहला मौका है कि हम बक्सर के अपन अभिभावक लोग से मिल पाइल बानी, तो और भी कोनो प्लेटफॉर्म मिल ना पाइल बीच में, क्योंकि शपथ और बाकी वाला कार्यक्रम चलत रहे। बस धन्यवाद देवे आइल बानी, गोड़ लागे आइल बानी। शुभ अवसर है, शादी विवाह करवावल एक यज्ञ के समान मानल जाला हमनी के संस्कृति में। शुभ अवसर पर रउआ सबके आशीर्वाद मिलल, एकरा खातिर विशेष रूप से आभार व्यक्त करतनी, आयोजक मंडली के आभार व्यक्त करतनी। साथ ही हमार छोट भाई है, चाचा कहेला लेकिन भतीजे लागी, भाइयों कह सकतनी कोनो बात नहीं के। हम जब चुनाव लड़त रही कहा केरला या गुजरात कहीं जात रह, रात के 12 बजे हमरा के फोन कैले कि चाचा राउर गाना रिकॉर्ड करके हम भेज देले बनी तो चुनाव में चलवा ले। ये बेचारा बहुत समर्पित रहेले, बहुत मेहनत करेले, इनके परिवार से पुराना लगाव रहल बा। साथ ही भोजपुरी इंडस्ट्रीज के जितने भी हमारे विक्की भाई बड़े हमरे क्षेत्र के हवे, हमनी के जब स्ट्रगल करत रही, जब पॉलिटिकल स्ट्रगल करत रही ती अपन मंच के स्ट्रगल करत रहन बेचारे, तो हमरा जहां जहां मौका मिलल इनका के सपोर्ट करी। खैर इनका टैलेंट है जो ना बेसिस पे आइल बड़े, और भी जो भोजपुरी इंडस्ट्रीज के जितने भी कलाकार आए हैं जो भी उनको भी हम आस्था सिंह जी रिनोन्ड एक्ट्रेस हमारी भोजपुरी इंडस्ट्रीज की, और भी जितने भी हमारी एक्ट्रेसेस आई हैं उनको भी हम विशेष रूप से धन्यवाद देंगे। क्योंकि जब हम चुनाव कैंपेनिंग कर रहे थे, मेरा चुनाव कैंपेन ऑलमोस्ट एक यूनिफॉर्म लेवल पर चल रहा था। अब हमको समझ में नहीं आता भाई किसको बुलाएं कि उसको नया एक्सेलरेशन मिले, एक नया आयाम